नासी कोरोना की सूरत हाल बाबत तव्हांखे आगाह कंदासीं। पाकिस्तान में कोरोना विघे 38 मरीज़ सिहतूं ॾिया वेठा। एनसीओसी मूजिब गुज़िरियल ॾींहुं सॼे मुल्क में 44,779 माण्हुनि जा नमूना वरिता विया। 3,338 केसनि जी तस्दीक थी। कोरोना वायरस जे हाकारी केसनि जी शरह 7.45% रही। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर तरफ़ां जारी कयल ताज़नि अंगनि अखरनि मूजिब गुज़िरियल ॾींहुं सॼे मुल्क में 44,779 माण्हुनि जा नमूना वरिता विया। एनसीओसी मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि में कोरोना जे 3,338 केसनि जी तस्दीक थी, जॾहिं त कोरोना वायरस जे हाकारी केसनि जी शरह 7.45% रही। एनसीओसी मूजिब पाकिस्तान में कोरोना विघे 38 मरीज़ फोत थियण बाद हयातूं विञाईंदड़नि जो अंग वधी 29,516 थी वियो आहे। कोरोना की सूरत हाल बाबत तव्हांखे आगाह कयूं पिया। पाकिस्तान में कोरोना विघे 38 मरीज़ सिहतूं ॾिया वेठा। एनसीओसी मूजिब गुज़िरियल ॾींहुं सॼे मुल्क में 44,779 माण्हुनि जा नमूना वरिता विया। 3,338 केसनि जी तस्दीक थी आहे। कोरोना वायरस जे हाकारी केसनि जी शरह 7.45% रही। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर तरफ़ां जारी कयल ताज़नि अंगनि अखरनि मूजिब गुज़िरियल ॾींहुं सॼे मुल्क में 44,779 माण्हुनि जा नमूना वरिता विया। एनसीओसी मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि में कोरोना जे 3,338 केसनि जी तस्दीक थी, जॾहिं त कोरोना वायरस जे हाकारी केसनि जी शरह 7.45% रही। एनसीओसी मूजिब पाकिस्तान में कोरोना विघे 38 मरीज़ फोत थियण बाद हयातूं विञाईंदड़नि जो अंग वधी 29,516 थी वियो आहे।